सब भाई लोग के राम राम। का हाल बटे? अरे पवन पवन सिंह पावर स्टार असही ना कहालन। पावर स्टार असही नाम उनकर नइखे पड़ल। का कहे के बम के प्रूफ देखैला का हमनी के जरूरत नइखे। लोग नियन बकर बकर आके उ इंटरव्यू ना करेलन और ना उनकर कोनो टीम के आदमी आके इंटरव्यू देवेला दिन भर में 5 बार। अखिलेश कश्यप दिन भर में 5 हाली इंटरव्यू देवेला अलग अलग चैनल से। का कहल जाओ, लेकिन फिर भी उस पर ध्यान नहीं के देवे के। पवन सिंह के पियर फराक वाली कम से कम एगो से 60 मिलियन, एगो से 46 मिलियन। हमरा लागत है कि टोटल अभी तक सब मिला दिया और जितना यूट्यूब के बाटे तो कम से कम 200 मिलियन। और रहल बात बाजे के, तो कौनो ऐसा बियाह, कोई ऐसा शादी नहीं है जिसमें पियर फराक वाली गाना नहीं बज रहा है। अगर ये गाना नहीं बज रहा है तो यानी कि शादी इनकम्प्लीट शादी है, समझ जाइए। इतना गाना बजा ग्राउंड रिपोर्ट पे, खाली 2 मिलियन 4 मिलियन ट्रेंडिंग कैला से ना होला। पावर लौकताटे ग्राउंड पर, कतना उ गाना बाजल इस साल। असही पावर स्टार के परचम लहरात रहे, झमकावला से होई रेलियन तो बेल ना हुई। नाम है उनकर पावर स्टार पवन सिंह। चलिए भाई लोग, राम राम।